प्रॉपर्टी के कागज कहाँ बा? हमरा पास कागज उगज नहीं काहे लोग के मार रहल बड़ा तू लोग? ए बुढ़ा कागजात तेरा सबके छोड़ दे। अरे कहली के हमरा पास कागजात नहीं थे नहीं के छोड़ दो। ई सर्व कहाँ से आ गए? तोहरा कागजात चाहिए ना? कागज एकरे पास बा। छोड़ो हमारा हाथ। अगर तोहरा करेजा में दम बानू तो ले ओकरा से कागजात। कैसन कागज चाचा? अरे ओकरे ऐसे कभी ना लइका पूरा ये दुनिया में नहीं खे। अरे हमार बेटा विभूति सिंह जोहन की हमार पुरखों के प्रॉपर्टी के बेच के अयासी के अड्डा बनावे के चाहत बा। उहे प्रॉपर्टी के कागज के हम बचावे खातिर बेटा यही से हम आश्रम में आके नुकायल बनी। कागजात देवे के बा कि नहीं खे देवे के? कागजात तोहरे पास बा। देवे के बा कि ना देवे के बा एकर फैसला तू करबा, हम ना। ए बुढ़ाऊ ये गुलशन अपन पैर जहाँ रख देला वहाँ से हमार मर्जी चलेगा। को ना बदनाम कर। अगर बड़े बुजुर्गों को सताएगा तो नरक में भी जगह नहीं पाएगा। चाचा सर, ये अटैक किसने किया? आपको क्या लगता है इस घटना के पीछे किसका हाथ है? ये कोई आपसी रंजिश है क्या? जवाब दीजिए सर। लोग अपन माई बाप का आश्रम ई खातिर छोड़ेला क्यों लोग सुरक्षित रहे, लेकिन कहाँ बा सुरक्षित लोग? अगर हमनी के माई बाप के कुछ हो जाई तो उसका जिम्मेदार क्या होई? बस आप लोग खुद जिम्मेदार बानी अपने माँ बाप के जख्म के। कैसे किलो लोग खुद लिया के आश्रम छोड़ ले रहनी। जब वो लोग ठीक रहे तो एको बेर भेंट करे काहे ना नहीं लो। हमनी के सबसे बड़ा परेशानी ई बा जब बाप माई ठीक रहेला ना तो केहू चिंता ना करे, लेकिन जब वो लोग के कुछ हो जाला तो दिमाग के बत्ती जल जाला।
वो लोग पर प्यार उमड़ेला। उहे प्यार तब कहना उमड़ेला जब माई बाप के साथे रही ले रहुआ सभे। अजब विरमना बे दुनिया के, जिंदा रहेला ना तक केहू वो लोग के कीमत ना समझेला। और जब स्वर्ग सिधार जाला त काम कजिया में बहुत सारा पैसा खर्चा होला। दोसर तक ये रजाई गद्दा पलंग अलमारी तकले दुनिया दान करेला। यहाँ तकले की 50 प्रकार के भोजन बना के हित नाता रिश्तेदार गांव जवार सबके खियावल जाला। जब आप सब अपने बेटा बेटी के हॉस्टल भेजी ले तो कनी के एक बार बुलाई ले, घरे लेके आई लेना। लेकिन माई बाप के साथ कहा करी ले, अपने आत्मा से पूछी लो। माई बाप दुख तकलीफ उठा के हमनी के पालेला पोसेला बड़ा करेला। लेकिन हमनी के जब सियान हो जाइए सब तो वह माई बाप बोझ हो जाला। वो लोग के साथे रहे में परेशानी होला। वो लोग के अच्छा बात भी हमनी सबके बुरा लगेला। छोटी छोटी बात खातिर लड़ाई होला, झगड़ा होला। और एक दिन ऐसा नवेला कि हमनी के अपने माँ बाप के ही घर से निकाल दिले जा। का बताई, एगो माई जब अपना बेटा के पैदा करे लेना तब कबो सुंदरता के मोह ना करे हो। लेकिन एगो सुंदर बीबी के चक्कर में हमनी के अपने माँ बाप के ही घर से निकाल दिले जा। बीबी बच्चा के साथ देश दुनिया में घूमी ले जा, शॉपिंग कर ले जा तो बहुत अच्छा लगेला। लेकिन माई बाप घर में पड़ा रहेला और घुट घुट के जिएला, होकर परवाह केहू ना करेला। जब माई बाप बूढ़ पुरनिया हो जाला ना तो कर दिल दिमाग एगो बच्चा के हो जाला। और एगो बच्चा के कितना अरमान होला, वो लोग अपना बचपन से सीखी, अपना बच्चा से सीखी। फालतू सवाल कैला से कुछ ना हुई। पहले अपना जमीर के जगाई लो। बेटा पतो का होला, एगो बेटा के फर्ज का होला, पहले एक समझे के कोशिश करी लो। किसी ने ठीक ही कहा है, मां की दुआ कभी डाली नहीं जाती, मां की बद्दुआ कभी खाली नहीं जाती। एक मां मेहनत मजदूरी बर्तन मांज के 4 बच्चों का पेट पाल लेती है। लेकिन आज के डेट में 4 बच्चों से एक मां पाली नहीं जाती। आप इतना ज्ञान बांट रहे हैं, क्या आप अपनी माँ बाप की सेवा करते हैं? हमारा किस्मत में वो सौभाग्य नहीं। हम अनाथ बानी।